संगवारी हो, दिवाली के साफ सफाई ह चालू हो गए हे अउ सुबह के टाइम हो गए हे अउ एथी बर झरई बहरई चालू हो गए हवय हमर। अउ एदे महू दिखत हूँ एथी बर, अउ लेकिन अभी मैं हा भिड़हूँ एकरे संग साफ सफाई करे ला। ये बहुत कन, ए पल्ला साफ करना हे, ए पल्ला साफ सफाई करना हे, ए पल्ला करना हे। बहुत ज्यादा सब है ना साफ करे पड़ही दिवाली। अउ संगवारी हो, दिवाली की सफाई इतना ज़्यादा हो जाथे, बहुत ज़्यादा। मोर ननद मन आए हे, उमन मोर घर के साफ सफाई म हाथ बटावत हे, यानी कि मोर मदद करत हे। अउ दोनों झन हम एती बर झारे ला भी भिड़े हवन, बहुत कन हे। संगवारी हो, करवा चौथ के जितना भी सामान रहिस हवय, ओला हमन ह नई तिरिया रहे, सब ला हमन ला तिरियाए पड़ही। ऐसे तीर ले देखान दे। अच्छा, ध्यान कर देना। अच्छा, ना तो। या तो गए, ओला छोड़ा ना दी। अउ आप मन ला ए कोंटा म दिखत होही ना, ये मनी प्लांट हे, इतना अच्छा हरा भरा एकदम रहिथे, बहुत अच्छा रहिथे। मतलब सुबह के टाइम ना बहुत अच्छा लगथे हरा भरा देख के। अब पता नहीं संगवारी हो, धुर्रा माटी ना बहुत ज़्यादा हो जाथे एकदम से, जबकि जो रोज के ना बहरत रहिबे, ओकर बावजूद भी धुर्रा हो जाथे। पूरा सफाई करना है अभी बाहर हो। अउ काम बुता म ना हमला बकासी लगे लगिस। अउ हमन बहुत कन आज पूरा झरई उरई ला कर डरेन, झाड़ डरेन। अउ अभी हमन ह ना सब कपड़ा ओढ़ना ला सही करबो। तो ओखर ले पहिली मैं ह लगात हंव पिन, काबर के पिन लगा रहिबे ना, त कपड़ा ला बार बार सकेले ला नइ परय। सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, जम्मो संगवारी मन ला सुबह के राम राम, यानी कि दोपहर के राम राम। अउ संगवारी हो, ब्लॉग के शुरुआत मैं हा कर डाले हूँ पहली से, लेकिन वो के साफ सफाई हमन हा चालू कर दिए हमन। अउ अभी हमन सब कपड़ा ओढ़ना ला, यानी कि हमर अलमारी के कपड़ा ओढ़ना सब ला अभी साफ सफाई कन हम कपड़ा साफ करे हमन, जैसे कि आप मन ला पीछे में दिखत हेवय। एथी बर अभी हमन हा सब ला निकाल के साफ करबो। पूरा अलमारी के कपड़ा ला हमला, मतलब के घरिया घरिया के रखना हेवय, अउ अलमारी भी ला साफ करना हेवय, अउ पूरा हम अलमारी के कपड़ा ला सबसे पहले बाहर निकालबो। बाहर निकाले के बाद में फिर अलमारी पोंछ के सब कपड़ा ला फिर से घरिया के रखना हे। एती बर मैं अउ मोर ननद दूनों झन लग गे हन काम म। एथी ओथी सब कपड़ा, वो सब ला एक जगह हमन ला अभी रखना है। मैं एथी बर लावत हूँ कपड़ा ला। तो भैया के हाँ, चल, चल। देखा आप मन। अभी सफाई करना है, सब ला पोंछना है। अब मैं सीढ़िया के आवत ले पूरा थक गई हूँ। बंद कर दे अब। हाँ, त ठीक लगथे मोला। अउ अतका कन काम बुता ल देखथंव त अउ चकचकासी लगथे। अब बनात ह नहीं कहत ही ना। नहीं बना। पूरा धुमेलहा आवत हेवय। पता है मोला। ये है अभय का कपड़ा। नहीं, नहीं बनात हवय। स्टाइल लो जाने। बढ़िया हमन ह ना करवा चौथ उपास रहेन ना, त बना रहेन, लेकिन सब ह धुमेलहा आहे हवय। अभय को मत करना। एती बर पूरा हमन ह जमा डरेन दीप्ति है। संगवारी हो, शाम के टाइम हो गए हे, इन दोनों बहिनी जाने वाला हेवय घर। अभी जाही मन घर, एती बर बैठे ही, स्कूल ले आ गए हेवय। अउ एहू जाही घर। अभय खाना खावत हेवय। अउ शाम के टाइम हो गए हे, सब कपड़ा ओढ़ना अभी मोला रखना हेवय। मैं पियत हूँ चाय। शाम के टाइम हो गए हे, हमर घर ला हेवय करील एकदम ताजा वाले, जेन ला दीदी छीलत हेवय। अउ एह सीखत हेवय करील ला छीले ले, है ना? हाँ। एहू हैया करिस हवय। अउ अभी हमर भात साग ह बनत हेवय ओती बर, एती बर करील ह छिलावत हेवय। रात के बजे 6:30, एती बर मोर दद्दू ह करत हेवय मोबाइल से होमवर्क। कैसे लल्ला? अउ संगवारी हो, एकरो बनही बरी, ये का चीज है, आप मन बताओ। एती बर रसिया एक ठन रहिस हे। त संगी तो करथे का ना? ना करबो, संगी कामे के करबो। ये रहिस हमर घर रखिया, जेकर बनही कल जुहन बरी, यही बनाही। अउ धो, अउ हैं? ये ला धोरा नहीं है खत पकड़ो। हाँ। पर बने देख ले। डाल। एला अभी मैं हा बिहनहा बर सुबह ले बनाही, तेन नाम से अभी करवत हे।